चढ़ते बैसाख गांव के लड़कन के ताड़ी चाहिए, आ होते बियाह मेहरारू के साड़ी चाहिए। चढ़ते बैसाख गांव के लड़कन के ताड़ी चाहिए, आ होते बियाह मेहरारू के साड़ी चाहिए। आ बात जब गीत संगीत भोजपुरी के आई तब केहू कितनो झलका लेवे, लेकिन वो जब ट्रेंडिंग स्टार खेसारी जे मजबूत रिश्ता के तोड़ देवे ओकरा के गद्दारी कहल जाला। जे बिना स्वार्थ के प्यार देवे ओकरा के मकारी कहल जाला। जे मजबूत रिश्ता के तोड़ देवे ओकरा के गद्दारी कहल जाला। जे बिना स्वार्थ के प्यार देवे ओकरा के मकारी कहल जाला। अब बात फिल्म के होके चाहे गाना के, जे भोजपुरी में इतिहास रचले बा ओकरे के भैया खेसारी कहल जाला। एक बात का भैया बात बहुत सारा घमंड के प्यार के लोग अपने आप के हम कहब कि चांद के हम आधा देखले बानी, तारा के हम टूटल देखले बानी। चांद के हम आधा देखले बानी, तारा के हम टूटल देखले बानी। तू जरब दिया के बात करता रह तो जरब दिया के हम टूटल देखले बानी। आ अपने आप पे इतना घमंड ठीक नहीं खे, लेकिन जिंदा आदमी के हम सूतल देखले बानी। बहुत धन्यवाद और भैया से ढेर सारा आशीर्वाद। थैंक यू।